जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया, स्वस्थ, मस्त हो संगवारी हो। अउ आज के नेचुरल व्लॉग स्टार्ट करत हव। नेचुरल तो रोजे के रहिथे हमारा, कोई फिल्टर वाला नहीं रहे व्लॉग ह। आज बिहनिया बिहनिया के व्लॉग चालू होवत हे संगवारी हो, देख सकत हो। त एती ब्यारा में आए हव और अभी बजत हे 8:30 और पूरा धूप घाम हो चुके हेवे। हमन ला ना संगवारी हो गोबर बीने के जरूरत नहीं है, काबर कि हमार ब्यारा में आके खुद गोबर गोबर कर देथे गाय मन हा। आप मन देख सकत हो, नहीं? शादी बर सकेले जावत हे। काबर कि शादी करना है ऐसे टाइसे भैया के, भैया मन ले बड़े हरे। ये देखो, खुदे गोबर हो जाथे हमार ब्यारा में। हाँ ले, त कहाँ ले? ये देखो, अतका कन बन चुके हे छेना। ये दे, दे काय चूल्हा है? पानी गरम करे बर बनाए हे। एमा बनाए रहिस मम्मी ह गोरसी, देख सकत हो। ये देखो, हाँ, रेम्बो ल बुलात हे। रेम्बो, अरे रेम्बो, आ जा, आ जल्दी आ, जल्दी आ रे रेम्बो। अब देखबे हिया के रिएक्शन, हिया के रिएक्शन रेम्बो ल देख के। हिया बहुत खुश हो जाथे। हई कहाँ है बेटी? हिया हई कहाँ है? हिया हई बता। रेम्बो कौन है? कौन है रेम्बो? हाँ। तो संगवारी हो, हमर घर में ना एक ठो बहुत बड़े प्रॉब्लम है कि ना हमर जेन टॉयलेट बाथ है ना, वो है ना एकदम गलत जगह में, एकदम गलत जगह में, आग्नेय कोण में हेबे, तो वो जगह तो बिल्कुल भी नहीं रहना चाहिए, मतलब रहना ही नहीं चाहिए। सस्ते, मतलब अच्छा जगह हरे वो ह, शुद्ध जगह, ओमे टॉयलेट बाथरूम नहीं रहना चाहिए। तो ना ओकर से बहुत ज़्यादा प्रॉब्लम आथे, पता है। तो फिर ना ओला तोड़ के दूसरा जगह शिफ्ट करत हन, तो ओकर टंकी भी टूटही संगवारी हो, तो पूरा वो जगह ह ऐसे साफ हो जाही और दूसरा जगह बनही। तो फिर आप मन देख लो, नवा घर बनावत हो तो थोकन वास्तु उस्तु पूछ लूहू आसपास, जेन जानत होही तेकर करा कि हाँ, कौन से दिशा में का चीज ला रहना चाहिए, इसे टाइप से। ओकर बाद ही घर बनाहू आप मन ह, काबर कि ये सब चीज मन बहुत बड़े गलती। तो संगवारी हो, देख सकत ह, हिया ह खुद से अपन हाथों से कैसे खाथे, कैसे खाथे जी, ये बता तो, खा के दिखा। ये का खाथस हिया? दलिया खाथस का? ओ देखो, गिर गे बेटा, ओती गिर गे। खा ले, हाँ। वो हाथ देख तो। हाँ, खाल सब जानथे बंदर, ते तो बंदर हस। हाँ, वाह रे लड़की, कैसे टुप टुप खाथे। हाँ। क्या खा रही बेटू? अरे। हिया क्या खा रही है? वो खौआ। अब नाकू निकलत हे, छदी पकड़े हे। सब फिनिश, सब फिनिश। ये दे, वेरी गुड बेटी। मोजा वाला सब ला फेंके। सब ला बीन के खात मम्मी। ये दे। स्वेटर में चटक गे रही तेल, ऐसे करके खात। वो बीन बीन के खा सब। हाँ। तो संगवारी हो, ये इतना समझदार है ना कि इतना प्यारी बेटी है कि मैं बता नहीं सका। कंटिन्यू खवाते से, खवाते से मुठा भर भर के ना बेटी। अरे देखो फिर खवाइए। आ। बस बेटा, बस। जाथे, जाथे, बने कन जाथे। अब एती हाथ गिरा हे, फेर खवाही हो दे। काय मोर लल्ला। पापा। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे अउ आज हरे 31st, साल के आखिरी दिन। अउ ठंडी हावय संगवारी हो, बहुत हे ठंडी। तो आज कुछ स्पेशल बनत हेवय। आज के दिन अधिकतर घर बनत होही, सबके पार्टी करे के तरीका यही हरे, जानत हव, है ना? तो आज हमरो घर पार्टी होही, घरे घर के हमार परिवार का। तो अभी बनने वाला है संगवारी हो स्पेशल चीज़, और वो भी चूल्हा में बनने वाला है, काबर कि सब झन ला मन हे, तेकर सेती चूल्हा में बनही। तो दिखाहूँ अउ मजा भी आही संगवारी हो। अति मम्मी ह चूल्हा बनावत हे अभी, अउ ओती ला के ईटा ईटा वाला। ठीक है, तो चलो व्लॉग में बने रहो। एती बार शिफ्ट हो चुके हे चूल्हा हा। अरे होए, देख सकत ह, स्पेशल चीज ला कोई स्पेशल इंसान बनावत हे। क्या बोलना चाहत हस मिस्टर केके? जय जोहार संगवारी हो। कि नवा साल तो 1 तारीख ला मानन नहीं हमन हा। हाँ, लेकिन कैलेंडर चेंज होवत हे। हाँ, अब आखिरी हे कि मुर्गा बनत हे देसी वाला। हाँ। 3.5 किलो के रहिस। हाँ, कटे सुटे से तो 3 किलो का ऐसे ही। हाँ। खाना हे दबा के। हाँ। 2 दिन में। अरे चूल्हा सिस्टम ला देख ना, ईटा ऊपर चूल्हा रखा हे। हाँ, ये कढ़ाई में बनत हे भैया। खाना हे कहा थे दी भैया और हिया। दिखा, हिया, भैया। हेलो गाइस। बोल तो। संगवारी हो, जय जोहार। बोल दे, जय जोहार। पापा क्या करे उधर? हाँ, हाँ। अउ एती मम्मी हा प्याज और सब ला छीलत हे, देख सकत ह। अभी बड़ी माँ मन आने वाला है, बड़ी माँ मन आने वाला है संगवारी हो, ओकर बाद खाना चलही, है ना। वो आप मन के 31st कैसे गिस, कमेंट करके जरूर से बताओ। ठीक। तोरा नहीं देवा था बेटी, तोरा मम्मी देहूँ। गिफ्ट लाया दे। यहाँ दे गिफ्ट बेटी, पापा दे हे मोला, देख तो। तो पाँव तो भूली परे छो, गिफ्ट दिस तोला ता। हैं? गिफ्ट लाते। यहाँ दे, लाइन से देवे का, दू तीन ठन, चार ठन। दाद रे, अनएक्सपेक्टेड गिफ्ट, बाप रे, मैं कब्बू नहीं सोचे रहे हँव। माँ कसम गिफ्ट दी की के। हाँ, रुक ना, खोलन दे। उहे काय काटा? तो संगवारी हो, देख सकत हो, मोला गिफ्ट मिले हे। अब एम का हे देखथन। पैकिंग तो जबरदस्त हे। हाँ। Perfume set. एल तोर बर हरे, तोर बर, मोर बर भैया यार। ऐसे देखा ना। अब मोला दे हो कहा थे दे। ऐसे देखा रख। ये दे। ऐसे। ऐसे, ऐसे रे। पैसा ल देखा तो कतना के। ये दे। ये अलग-अलग फ्लेवर के परफ्यूम है। ये होही मोर। वो हिया के। सेलिब्रेशन थोड़ी ना है। वो दे हिया पकड़े अपन। वो तोरे हरे बेटा वो। सेलिब्रेशन अच्छे। वो दे, वो दे, वो दे, यहाँ दे चॉकलेट बेटी। यो दे बेटी तोरे हा, ते छोटे ते छोटे गिफ्ट। अब काजू कतली लाए ना तोर बर। हाँ। तहू ब्लॉगर बनबे हिया, बड़े होके। जल्दी खा, हाँ, वो खा चॉकलेट। दो बेटा मेरे को। ये हरे। Thank you. अब मांगने ही देंगे। यहाँ देखिए। लेकिन नहीं मांगे। कहाँ बेटा आपका? ठीक। ये लो, लो। ये देखो, ये चॉकलेट ला मैं कभी नहीं खाया हूँ। दे, मतलब पकड़ी अब। ये दे बेटा। देखो। Thank you so much. हिया। ओ दे, हिया। हिया। ऐसे कर दे, ऐसे कर, चल। उधर देख, उधर, उधर देख। तो संगवारी हो, आप मन ह देखेच हव कि पतिदेव मोला एकदम सरप्राइज दिसे। मोला खुद अंदाजा नहीं रहिसे कि वो मोला गिफ्ट दिही, वो भी आज के दिन। और मतलब कि ना, मैं ह ना ऐसे सुन रहे हूँ, मम्मी ह ना बोलिस हे गिफ्ट लाया जैसे करके, तो फिर मैं तुरंत से ना कैमरा ऑन कर दिया ताकि रिकॉर्ड हो जाए ऐसे करके। तो मोला बहुत अच्छा लागिस हे, जैसे भी गिफ्ट दिस हे, उम्मीद नहीं रहिस हे, लेकिन बहुत अच्छा लागिस हे। आप मन ला कैसे लागिस, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। अउ ये भी छोटे से मोटे से गिफ्ट मिलिस हे ओला भी, है ना। बाकी मोला जैसे भी गिफ्ट दिस हे, बहुत अच्छा लगिस हे। बाकी संगवारी हो, बड़ी माँ मन रहिस ना, त मैं ह पता नहीं वीडियो शूट करे बर एकदम भुला ही गे रहे हों। मोला एको कन याद नहीं आइस हे कि मैं व्लॉग नहीं बनाए ऐसे करके, तो वो छूट गे। अइसनेच मोर साथ ज़्यादा होथे संगवारी, मैं ना एकदम नॉर्मल हो जाता हूँ, जैसे मैं व्लॉगर ही नो हों, ऐसे टाइप से ना मैं बहुत कुछ ला रिकॉर्ड ही नहीं करा, बहुत कम व्लॉग रिकॉर्ड करथव मैं ह। बाकी सोचत हव नया साल में कुछ अच्छा करव। अउ बाकी आप मन के लिए नया साल बहुत बहुत अच्छा जावे संगवारी हो, हमन मन के लिए भी बहुत बहुत अच्छा जावे, भगवान से प्रार्थना करत हव। ठीक है, तो चलो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, मिलथन कल के नवा वीडियो में।